भैया, राजनीति में कोनो तो आप मन के प्रेरणा रहिस होही, तेला देख के आप मन आगे बढ़े हो। जे समय हमन राजनीति चालू करेन तो अटल बिहारी वाजपेयी जी हमर प्रेरणा स्रोत रहिस हे। ओला देख के, उनकर बात ला सुन के, उनकर काम ला देख के बहुत प्रेरणा मिलय। और जो योगदान अटल बिहारी वाजपेयी जी के हमर देश के लिए हे, और सबले बड़े बात तो हमर छत्तीसगढ़ राज्य के निर्माता हे अटल बिहारी वाजपेयी जी। तो शुरू से उनकर से राजनीति से प्रेरणा मिलिस। आज के दौर में दुनिया में नरेंद्र मोदी जी राजनीति में आज हम सबके प्रेरणा के केंद्र हे। जतका प्रधानमंत्री के रूप में आज सोचत हे, देश के लिए काम करत हे, 14 घंटा, 16 घंटा, 18 घंटा मेहनत करत हे, और पिछले 11 साल में देश के जो दशा और दिशा नरेंद्र मोदी जी बदले हे, एक एक बात, एक एक काम, निश्चित रूप से एक एक राजनीतिज्ञ ला, आज के एक एक राजनीतिज्ञ ला नरेंद्र मोदी जी से सीखे के जरूरत हे।